আপনি দেখছেন নিউজ নাও, আমরা জানি কোনটা খবর। आम लोगों की शिकायत है कि सरकारी खजाने से लाखों रुपए खर्च करने के बावजूद जब आपदा प्रबंधन विभाग की वास्तव में जरूरत होती है तब ऐसे समय में वो निष्क्रिय हो जाती है। चाकमा घाट इलाके में सड़क दुर्घटना में 5 घंटे तक गाड़ी में फंसे रहने के बाद ड्राइवर की गाड़ी में ही मौत हो गई। आम लोगों की शिकायत है कि उप जिला प्रशासन की आवश्यक भूमिका और आपदा प्रबंधन विभाग की आवश्यक पहल के अभाव के कारण दुर्घटना में शामिल कार के चालक की मृत्यु हो गई। यह घटना तेलामुड़ा के चाकमा घाट इलाके में हुई। मंगलवार सुबह लगभग 3 बजे धर्मनगर से अगरतला जा रही एक सीमेंट से लदी लॉरी चाकमा घाट इलाके में राष्ट्रीय राजमार्ग पर दुर्घटनाग्रस्त हो गई। लॉरी का चालक मिहिरलाल देवनाथ दुर्घटना के कारण लॉरी से बाहर नहीं निकल पाया। दुर्घटना के परिणाम स्वरूप चालक का शरीर लॉरी के अगले हिस्से के नीचे कुचल गया। दुर्घटना के लगभग 7 से 8 घंटे बाद भी तेलामुड़ा उप जिला प्रशासन या आपदा प्रबंधन विभाग या अग्निशमन विभाग दुर्घटना के शिकार व्यक्ति को बचाने में असमर्थ रही। ফায়ার সার্ভিসের লোক আছে বা প্রশাসনের লোক আছে, তারা যদি চেষ্টা করতো বা তারা যদি কাটার পাটা থাকতো তাহলে কিন্তু কাটাটা তো লইয়েছে, এটা তো লইয়েছে লাস্টে সকালবেলা নিয়ে এসে এটা স্টার্ট করে স্টার্ট হয় না। আমি হ্যাঁ কইলাম এটা কোনতে টুকাই লই এলাম, হ্যাঁ কয় তুমি কি আমাকে বেশি জানো নি। আরে জিনিস আনছো জিনিসই চলে না, কেডা আনছি এটা যারা আনছে তারা এই ফায়ার সার্ভিসের লোক বা যারা নিয়ে এসে তারা নেই। আপনার 5 ঘন্টার মতন হ্যাঁ জীবিত ছিল, কিছুক্ষণ আগে মারা গেছে। आगे चेष्टा करते तो लेकिन स्थानीय लोगों ने बताया कि प्रशासन द्वारा लाए गए सभी उपकरण बेकार थे। सुपर मार्केट কোন সময় অ্যাক্সিডেন্ট হয়েছে? প্রায় রাত 8টার সময়। কি অবস্থা আছে? কি রাত 8টার সময় অ্যাক্সিডেন্ট হয়েছে। এখন অবধি যে ড্রাইভারটা আছে রিকভারি করা গেছে না। এখন অবধি আজকে এখন প্রায় 5 ঘন্টার উপরে হয়েছে, এখন অবধি ড্রাইভারটা রিকভারি করেন গেছে না। বাকিটা ভগবান জানে, হয়তো ড্রাইভারটা জীবিত আছে না মৃত আছে, এখনও আমরা কইতে পারি না। খুব এখানে প্রশাসন খুব ব্যর্থ। যেমন আমাদের যে ম্যানেজমেন্ট যা আছে তারা যেগুলো জিনিসগুলি আনছে একটাও স্টার্ট হয় না, কোনো কামই করে না। রাত 2টার সময় তারা 2জন আসলো, সকালবেলা হয়েছে পরে দেখে অনেকেই আসছে কিন্তু কামের না কেউ। হ্যাঁ এই যে অ্যাক্সিডেন্ট হয়েছে এলাকার সাহায্য কে বাড়াইছে? এলাকার লোক আছে, সঙ্গে এখানে যে টিএসআর আছে, আমাদের 12 ব্যাটালিয়ন সেই জওয়ানরা অনেক সাহায্য করছে আমাদের। प्रत्यक्षदर्शियों ने आरोप लगाया कि दुर्घटना में शामिल लॉरी चालक का यह दर्दनाक अंत प्रशासनिक लापरवाही के कारण हुई। स्थानीय लोगों ने यह भी आरोप लगाया कि डिजास्टर रिस्पांस डिपार्टमेंट को दुर्घटना से निपटने के लिए प्रशिक्षण दिए जाने के बावजूद आपात की स्थिति में अक्सर यह विभाग विफल रहता है। ब्यूरो रिपोर्ट न्यूज नाउ।